शिवभुजङ्गं गलदानगण्डं मिलद् भृङ्गषण्डं चलच्चारुशुण्डं जगत्रानशौण्डं कणद्यन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् अनाद्यं तमाद्यं परं तत्त्वमर्थं चिदाकारमेकं तुरीयं त्वमेयं हरिब्रह्ममृग्यं परब्रह्मरूपं मनोवागतीतं महशैवमीडे स्वशक्त्यादिशक्त्यतं सिंहासनस्थं मनोहारि सर्वाङ्गरत्नोरुभूषं जटाहीं दुगङ्गास्ति शाम्याकमौलिं पराशक्तिमित्रं नमः पञ्चवक्त्रं शिवेशान तत्पुरुषघोरवामादिभिः पञ्चभिर्हन्मुखैः शङ्गिभरङ्गैः अनौपम्य षट्कृशतं तत्त्वविद्यामतीतं परं त्वां कथं वेत्ति को वा प्रवालप्रवाहप्रभोषाणमर्दं मरुत्वन्मणि श्रीमहश्याममर्दं गुणस्यूतमेतद्वपुः शैवमन्तः स्मरामि स्मरापत्ति सम्पत्तिहेतोः स्वसेवा समायात देवासुरेन्द्रां नमन्मौलिमन्दारमालाभिषिक्तं नमस्यामि शम्भो पदाम्बोरुहं ते भवाम्बोधिपोतं भवानी विभाव्यं जगन्नाथमन्नाथ गौरीसनाथ प्रपन्नानुकम्पिन् विपन्नार्तिहारिन् महस्तोममूर्ते समस्तैकबन्धो नमस्ते नमस्ते पुनस्ते नमोस्तु विरूपाच विश्वेश विश्वादिदेव त्रयीमूल शम्भो शिवत्रयम्बकत्वां प्रसीद स्मरत्राहि पश्याम मुक्ते क्षमां प्राप्नुहि रक्ष मां रक्ष मोदात् महादेव देवेश देवादिदेव स्मरारे पुरारे यमारे हरेति ब्रुवाणः स्मरिष्यामि भक्त्या लीने भवन्तं ततो दयाशील देव प्रसीद त्वदन्यः शरण्यः प्रपन्यस्य नेति प्रसीद स्मरन्नेव हन्यास्तु दैन्यं न चेत्ते भवेद्भक्तवात्सल्यहानिस्ततो मे दयालो सदा सन्निधेहि अयं दानकालस्त्वहं दानपत्रं भवानेव दाता त्वदन्यं न याचे भवद्भक्तिमेव स्थिरां देहि मह्यं कृपाशील शम्भो कृतार्थोऽस्मि तस्मात् पशुं वेत्सि चेन्मां तमेवादिरूढः कलङ्कीति वा मूर्ध्नि दत्से तमेव द्विजिह्न पुनः सोपिते कण्ठभूषा त्वदङ्गीकृता सर्वेऽपि धन्याः न शक्नोमि कर्तुं परद्रोहलेशं कथं प्रीयसे त्वं न जाने गिरीश तथा हि प्रसन्नोऽसि कस्यापि कान्ता सुतद्रोहिणो वा पितृद्रोहिणो वा स्तुतिं ध्यानमर्चां यथावद्विधातुं भजन्नप्यजानन्म हेषावलम्बे त्रसं तं सुतं त्रातुमग्रे मृकण्डोर्यमप्राणनिर्वापनं त्वत्पदाजं शिरोदृष्टिहद्रोगशूलप्रमेहज्वराशो जरायक्ष्मः काविशार्तान् त्वमाद्यो भिषग्भेषजं भस्मशम्भो त्वमुल्लाघयास्मान् वपुलार्घवाय दरिद्रो रम्य भद्रोऽस्मि भग्रोऽस्मि दूये विषण्णोऽस्मि सन्नोऽस्मि खिन्नोऽस्मि चाहं भवान् प्राणिनामान्तरात्मासि शम्भो ममादिं न वेत्सि प्रभो रक्ष मां त्वां त्वदक्षणोः कटाक्षः प्रत्यक्षश्च यत्र क्षणं स्मा च लक्ष्मीः स्वयं तं वृणाते किरीटस्फुरच्चामरच्छत्रमालाकलाची गजच्छो बभूषा विशेषये भवान्ये भवायापि मात्रे च पित्रे मृडान्ये मृडायाप्यगण्ये मुखद्रे शिवाङ्गे शिवाङ्गाय कुर्म शिवाये शिवायाम्बिकायै नमस्त्रयम्बकाय भवद्गौरवं मल्लदुत्वं विदित्वा प्रभो रक्ष कारुण्य दृष्ट्वानुगं मां शिवात्मानुभावस्तु तावक्षमोहं स्वशक्त्या कृतं मे अपराधं क्षमस्व यदा कर्णरक्तं व्रजोत्कालवाहद्विष्टकण्ठघण्टा गणात्कारनादः वृषादेशमारुह्य देवौपवाह्यां तदा वत्समाम्बीरिति प्रीणय त्वां यदा दारुणाभाषणभीषणा मे भविष्यं
मृत्युपान्ते कृतान्तस्य दूताः तदा मन्मनस्वत्पदाम्बोरुहस्तं कथं निश्चलं स्यान्नमस्ते नमोऽस्तु शम्भो। यदा दुर्निरावाक्यतोऽहं शयानो लुटन्निः श्वसन्निः श्रुताव्यक्तवाणिः तदा जह्नुकन्या जलालं कृतं ते जटामण्डलं मन्मरो मन्दिरे स्यात्। यदा पुत्रमित्रादयो मत्सकाशे रुदन्त्यस्य कीदृशीयं दशेति तदा देवदेवेश गौरीश शम्भो नमस्ते शिवायेत्यजस्रं ब्रवाणि। यदा पश्यता मामसौ वेत्ति नास्मानयं श्वास एवेति वाचो भवेयुः तदा भूतिभूषं भुजङ्गावनद्वं पुरारे भवन्तं स्फुटं भावयेयम्। यदा यातनादेह सन्देहवाही भवेदात्मदेहेन मोहो महान् मे तदा काशशीतांशु संकाशमीश स्मरारे वपुस्ते नमस्ते स्मरामि। यदा पारमच्चायमस्तानमद्भिर्भर्जनैर्वा विहीनं गमिष्यामि मार्गं तदा तं निरुन्धं कृतान्तस्य मार्गं महादेवमह्यं मनोज्ञं प्रयच्छ। यदा रौरवादि स्मरन्नेव भीत्या व्रजाम्यत्र मोहं महादेवघोरं तदा मामहो नाथकस्तारयिष्यत्यनाथं पराधीनमर्देतु मौले। यदा श्वेतपत्राय तालान्द्यशक्तेः कृतान्ताभयं भक्तिवात्सल्यभावात् तदा पाहि मां पार्वती वल्लभान्यं न पश्यामि पातारमेतादृशं मे। इदानीं मृतिर्मे भवित्रीत्यहो सन्ततं चिन्तया पीडितोऽस्मि कथं नाम मा भून्मृतौ भीतिरेषा नमस्ते गतीनां गते नीलकण्ठ। अमर्यादमेवाहमाबालवृद्धं हरन्तं कृतान्तं समीक्ष्यास्मि भीतः मृतो तावकाङ्ग्रज दिव्यप्रसादात् भवानीपते निर्भयोऽहं भवानी। जराजन्म गर्भादिवासादि दुःखान्यसह्यानि जगन्नाथदेव भवन्तं विना मे गतिर्नैव शम्भो दयालो न जागर्ति किं वा दयाते। शिवायेति शब्दो नमः पूर्वयेष स्मरन्मुक्तिकृन्मृत्युः तत्त्ववाची महेशा नमागान्मनस्ति मनस्तो वचस्तः सदा मह्यमेतत् प्रदानं प्रयच्छ। त्वमप्यम्ब मां पश्य सीतांशुमौलिप्रिये भेषजं त्वं भवव्याधिशान्तौ बहुक्लेशभाजं पदाम्बोजपूते भवाब्दौ निमग्रं नयस्वाद्यपारम्। अनुगल्ललाटाचि वह्निप्ररोहैर वामस्फुरच्चारु वामोरुशोभेः अनङ्गभ्रमद्भोगिभूषाविशेषैर चन्द्रार्धचूडैरलं दैव तैर्नः। अङ्कटे कलं कादनं गेबु जङ्गादपानै कपाला दफाले नलाक्षात् अमोलौष शङ्खाद वामे कलत्रादहं देवमन्यं न मन्ये। महादेव शम्भो गिरीश त्रिशूलिं त्वदीयं समस्तं विभातीति यस्मात् शिवा धन्यता दैवतं नाभिजाने शिवोऽहं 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 शिवोऽहम्। यतो जायतेदं प्रपञ्चं विचित्रं स्थितिं याति यस्मिन्यदेकान्तमन्ते स कर्मादिहीनः स्वयं ज्योतिरात्मा शिवोऽहं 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 शिवोऽहं। किरीटे निशेषो ललाटे हुताशो भुजे भोगिराजो गले कालिमा च तनो कामिनी यस्य तत्तुल्यदेवं न जाने न जाने न जाने न जाने। अनेन स्तवेनाद राधाम्बिकेशं परां भक्तिमासाद्य यं ये नमन्ति मृतो निर्भयास्ते जनास्तं भजन्ते ह्यदम्बोजमध्ये सदासीनमीशं। भुजङ्गप्रियाकल्पशम्भोमयैवं भुजङ्गप्रयातेन वृत्तेन क्लुप्तं नरस्तोत्रमेतत् पठित्वोरुभक्त्या सुपुत्रायुरारोग्यमैश्वर्यमेति।